चैत्र नवरात्रि के दौरान आज पंचमी तिथि म रतनपुर के महामाया मंदिर म आस्था के सैलाब उमड़ पड़े रिहिस। एही दौरान आज मुखिया भूपेश बघेल ह महामाया मंदिर म अपन हाजिरी लगा के माता रानी के चरण म अपन शीश नवा के आशीर्वाद प्राप्त करिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निर्धारित कार्यक्रम ले 1 घंटा विलंब मझनिया बेरा महामाया नगरी रतनपुर पहुंचिस, जिहां पहिली ले उपस्थित जनता के द्वारा ओखर भव्य स्वागत करे गइस। अउ ये दौरान भीड़ ल देखत हुए जिला प्रशासन के घलो चाक चौबंद व्यवस्था करे गे रिहिस अउ जम्मो प्रशासनिक अधिकारी मन भी उहां मौजूद रहिन। नवा बछर अउ नवरात्रि के पंचमी तिथि म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल विशेष तौर से महामाया के दर्शन बर ही अपन पूरा काफिला के संग मां महामाया के दरबार म पहुंच के माता रानी के दरबार म माथा टेक विधि विधान ले पूजा अर्चना करिस अउ जनता के सुख समृद्धि अउ खुशहाली बर कामना करिस। ये दौरान ओखर संग कृषि अउ जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे घलो उपस्थित रहिस। ओकर बाद मंदिर के बाहिर घंटों इंतजार म खड़े जनता कना मुलाकात करके उंखर हालचाल जानिस। फेर आगामी कार्यक्रम बर मुख्यमंत्री ह उहां ले प्रस्थान करिस। शारदीय नवरात्रि हो या चैत्र नवरात्रि, हर समय लाखों श्रद्धालु हमारे जितने भी देवी जहाँ की स्थापना हुई है, चाहे वो दंतेश्वरी हो, चाहे बमलेश्वरी हो, चाहे रतनपुर की महामाया हो, बिलई माता हो, कल्लारी, तो सभी जगह हमारे यहाँ माता विराजी हैं और लाखों श्रद्धालु आके दर्शन करते हैं, जोत जलाते हैं, मनोकामना रखते हैं। मैं ईश्वर से, माता जी से यही प्रार्थना कि सबकी मनोकामना पूरी करे और छत्तीसगढ़ में सुख, शांति और समृद्धि आए। अच्छा लगा। देखिए, अयोध्या जहाँ भगवान राम के जन्म स्थल है और वो एक अलग स्थान है। दूसरा, जहाँ राम वन गमन पथ, मतलब पूरा जब वो उनको वनवास हुआ तो सबसे ज़्यादा छत्तीसगढ़ में, और महत्व इसलिए भी है कि ये उनका मामा घर है, तो माता कौशल्या का मायके, और इसलिए छत्तीसगढ़ अपना विशेष स्थान है, और इसलिए हमने चंदखुरी के साथ साथ शिवरीनारायण और नौ स्थानों को इस साल डेवलप करने का निश्चय किया है। तो उसमें दूसरे नंबर पे शिवरीनारायण का मैं 8, 9, 10 तारीख को 3 दिन कार्यक्रम है, 10 तारीख को जाऊँगा।